पूरा लेडीज फिंगर कलर को हुआ वही पसंद कर जाएगी यार ये माथा झाड़ा जाएगा वो चादर उसन तो चादर तो ना पूरा ट्रांसमिट आ रहा है अच्छा अच्छा किसमें ये बड़ा मेला बसते बिस्तर तो দেখা গেল বউ মেলা দেখে বলে কাটিকে লাগি দিলাম চালু ধরে গেল ভাড়া বড় আসলো না মেলায় এটা ও সফল করে মেলা দেখে এই বাচ্চা নাক গলাইছে বোচা